मेहरारू के साथ स्वागत मनाए के चाहिए। तू यहाँ क्या करता रह? उहे तो खुशखबरी सुनावे खातिर आइल बन तोहरा के कि अब हमार स्वागत तोहरा संग मानी तेरे रे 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 रे। चुप रहो। सच सच बतावा, तू अपन शादी से भाग के आइल बाड़ा ना? अब की हम नहीं की भागल, अब की वह भागल बिया तेरे रे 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 रे। अरे अस्थिर बैठा तू। तोहर मेहरारू भाग गेल बिया और खुश तो ऐसे होता जैसे बहुत दिन बाद बेटा भइल बा। हाँ होई ना बेटा, लेकिन तारा देश है टीरी री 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 री। आ कैसन मेहरारू, केकर मेहरारू, कौन मेहरारू? जब बिया है ना भइल तक कैसन मेहरारू? शादी तोहार टूटल बा, हमार ना। हमार शादी अगला महीने पक्का बा। देखा मैडम, आज हमारा खातिर बहुत शुभ के दिन बा। आज ये शुभ के दिन में अशुभ के बम हमरा देही पर मत फोड़ा। आ तहारा हमार कोनो ना कोनो रिश्ता जरूर बा, तबे हमनी के भगवान बार बार मिलावत रे। बुझाइल? तोहार का विचार बा? हमार विचार बा कि हमके सूते दो और तू जा यहाँ से। हमहू सुत जाई। सपना देखल बंद कर, दूर बाटे दिल्ली। दिल्ली जाई बन का क्या केली?